आकाशवाणी। खबरां अभिलाषा शर्मा कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज रोजगार मेले च 70,000 नियुक्ति पत्र बंडङन। केंद्री गृह मंत्री अमित शाह होर अज्ज राज्य ते केंद्री राज प्रबंध आह्ले इलाकें दे आपदा प्रबंधन सरबंधी मैह्कमें दे मंत्रियें कन्नै बैठक दी अध्यक्षता करङन। जी20 दे विकास मंत्रियें दी बैठक च निरंतर विकास लक्ष्यें बारै भारत दी कार्य योजना गी मंजूरी थ्होई ऐ। समुद्री तूफान बिपरजॉय कारण बनी दी चुनौतियें कन्नै निब्बड़ने लेई सरकारी एजेंसियें अपनी-अपनी त्यारियां करी लैती दियां न। समुद्री तूफान दे बीरवारें तोड़ी गुजरात दे कच्छ इलाके दे जखाऊ बंदरगाह तोड़ी पुज्जने दी शैंका ऐ। भारत दी जी20 अध्यक्षता तैह्त जी20 कार्य समूह दी त्री बैठक अज्ज समां केरल दे कोची थाह्र लग्गा करदी ऐ। ते इंडोनेशिया ओपन बैडमिंटन प्रतियोगिता अज्जै समां जकार्ता च शुरू होआ करदी ऐ। पीवी सिंधु ते एचएस प्रणॉय सने भारत दे शीर्ष बैडमिंटन खडारी अज्ज अपने मुंडले मैच खेढङन। हून खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर रोजगार मेले च अज्ज बडलै 10:30 बजे नमें भर्थी होए दे 70,000 नियुक्तियें गी वीडियो कांफ्रेंसिंग राहें नियुक्ति पत्र बंडङन। इस मौके पर ओह् नमें भर्थियें गी संबोधित बी करङन। रोजगार मेला मुल्ख भरै च 43 थाह्रें पर आयोजित कीता जाग। एह् भर्थियां केंद्र सरकार दे मैह्कमें दे कन्नो-कन्नी राज्य सरकारें ते केंद्र शासित प्रदेशें च बी होआ करदियां न। देसै दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां चुने गेदे एह् नमें भर्थी बक्ख-बक्ख सरकारी मैह्कमें च शामल होङन, जिंदे च माली सेवाएं दा मैह्कमा, डाक मैह्कमा, स्कूली शिक्षा विभाग, उच्च शिक्षा विभाग, रक्षा मंत्रालय, राजस्व विभाग, सरकार ते परोआर कल्याण मंत्रालय, परमाणु ऊर्जा विभाग, रेलवे मंत्रालय ते गृह मंत्रालय समेत होरनें मैह्कमें बी शामल न। रोजगार मेला प्रधानमंत्री हुंदी रोजगार पैदा करने दी प्रतिबद्धता गी यकीनी बनाने दी दिशा च इक म्हत्तवपूर्ण गैं ऐ ते इस रोजगार मेले कन्नै होर रोजगार पैदा करने, नौजवानें दे सशक्तिकरण ते राश्ट्र विकास च उंदी भागीदारी लेई सार्थक मौके उपलब्ध करोआने दी मेद ऐ। एह्दे कन्नै गै नमें भर्थी होए दे नियुक्तियें गी आईजीओटी कर्मयोगी पोर्टल पर इक आनलाइन माड्यूल कर्मयोगी प्रारंभ राहें सिखलाई दा मौका थ्होआ करदा ऐ, जित्थै 400 शा मते ई-लर्निंग कोर्स उपलब्ध करोआए गे न। केंद्री गृह मंत्री अमित शाह होर अज्ज नमीं दिल्ली च राज्यें ते केंद्री राज प्रबंध आह्ले इलाकें दे आपदा प्रबंधन सरबंधी मंत्रालयें दे मंत्रियें कन्नै होने आह्ली मीटिंग दी अध्यक्षता करङन। इस बैठक च केंद्री गृह सचिव अजय भल्ला ते केंद्री गृह मंत्री दे होरनें सीनियर ऐह्लकार बी मजूद होङन। इस बैठक च एनडीएमए ते एनडीआरएफ दे ऐह्लकार बी हिस्सा लै करदे न। एह् बैठक पूर्वी ते मध्य अरब सागर दे उप्पर बनी दी समुद्री तूफान बिपरजॉय दी दिक्खे गेदे लाई जा करदी ऐ। मेद ऐ जे इस बैठक च गृह मंत्री होर सब्भै राज्यें ते केंद्री राज प्रबंधें गी इस संभावित कुदरती आपदा कन्नै निब्बड़ने गितै सब्भै त्यारियां करने लेई आखङन। इस दौरान आपदा मगरा पैदा होने आह्ली चुनौतियें कन्नै निब्बड़ने दे ढंगै तरीके बारै बी चर्चा कीती जाग। जबरदस्त समुद्री तूफान बिपरजॉय दे बीरवारें दपैह्री तोड़ी गुजरात दे कच्छ जिले दे जखाऊ बंदरगाह तोड़ी पुज्जने दी आशंका ऐ। भारत दे मौसम विभाग सरबंधी मैह्कमे दा आखना ऐ जे गुजरात दे समुद्री कंढे आह्ले जिलें च कल्लै समां भारी बरखा होई सकदी ऐ। कच्छ, देवभूमि द्वारका, जामनगर, पोरबंदर, राजकोट, मोरबी ते जूनागढ़ जिले च बड़ी भारी बरखा पौने दी शैंका ऐ। आईएमडी दे सीनियर वैज्ञानिक आरके जीनामणि होरें आखेआ जे समुद्री तूफान बिपरजॉय दे बीरवारें तोड़ी गुजरात दे कच्छ ते पाकिस्तान दे कराची तोड़ी पुज्जने दे सार न। कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें समुद्री तूफान कन्नै निब्बड़ने गितै केंद्री ते राज्य सरकारें दी त्यारियें दा जायजा लैता। श्री मोदी होरें ऐह्लकारें गी आखेआ जे ओह् खतरे आह्ले इलाकें समां लोकें गी सुरक्षित बाह्र कड्ढने लेई हर मुमकन कोशश करन। उ'नें ऐह्लकारें गी बिजली, पानी, दूरसंचार, सेह्त सनें होरनें जरूरी लोड़चदी सेवाएं गी बी बनाई रक्खने लेई आखेआ। केंद्री गृह मंत्रालय नै बी राज्य सरकार कन्नै रलियै स्थिति पर नेड़मी तक्क रक्खी दी ऐ। एनडीआरएफ नै कुसै बी स्थिति कन्नै निब्बड़ने लेई मौके पर अपनी 12 टीमें गी तैनात कीते दा ऐ। भारती तटरक्षक बलें ते नौसेना नै राह्त, बचाऽ ते तुपाई आह्ले अभियानें लेई अपनी समुद्री ज्हाजें ते हैलीकाप्टरें गी तैनात कीते दा ऐ। भारती वायुसेना नै बी अपनी टीमें गी त्यार-बर-त्यार रौह्ने दा हुक्म दित्ते दा ऐ तां जे कुसै बी स्थिति कन्नै निब्बड़ेआ जाई सकै। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना करदे ओ। च जी20 विकास मंत्रियें दे सम्मेलन च जी20 मुल्खें आसेआ सतत विकास लक्ष्यें उप्पर प्रगति गी तेज करने लेई भारत आसेआ पेश कीती गेदी 7 ब'रें दी कार्य योजना गी मंजूर कीता गेआ ऐ ते इक होर दस्तावेज जेह्ड़ा जलवायु परिवर्तन ते स्थायी जीवन शैली आस्तै साझेदारी गी बधाने दे सिलसिले च बी मंजूर कीता गेआ। इ'नें दस्तावेजें गी 9 ते 10 सितंबर गी नमीं दिल्ली च होने आह्ली जी20 सम्मेलन च विचार लेई पेश कीता जाग। भारत ने जी20 दे मजूदा अध्यक्ष दे तौरा पर इस सम्मेलन दी मेजबानी कीती। अपने संबोधन च बोलदे होई विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे सतत विकास लक्ष्यें सरबंधी कार्य योजना ना छड़ी विकास लेई जी20 दी मजबूत प्रतिबद्धता गी प्रेरित करोग, सगुआं त्र'ऊं मुक्ख खेतरें च परिवर्तनकारी कारवाइयें गी बी अग्गें बधाग। आकाशवाणी संवाददाता दी जानकारी मूजब, विदेश मंत्री होरें मीडिया आह्लें गी संबोधित करदे होई आखेआ जे भारत विश्व च दक्खन दी आवाज बनी गेआ ऐ ते सतत विकास लक्ष्यें गी हासल करने सरबंधी माली अंतर ते कर्जा चुनौतियें दे मुद्दें गी उबड़ा चुक्कने दी कोशश करा करदा ऐ। जी20 दी अध्यक्षता हासल करने मगरा भारत आसेआ कीते गेदे बड्डे बदलाव बारै गल्ल करदे होई उ'नें आखेआ जे भारत दे इस रवैये कन्नै विकास उप्पर चेचा ध्यान दित्ता जा करदा ऐ ते दक्खन मुल्खें दी उम्मीद बी बधी गेई ऐ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें दस्सेआ जे सम्मेलन च शामल होए दे प्रतिनिधियें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे संबोधन दा स्वागत बी कीता, जेह्दे परैंत चर्चा रम्भ होई। भारत दी जी20 अध्यक्षता तैह्त त्री ढांचागत कार्यदल दी बैठक अज्ज केरल दे कोची थाह्र शुरू होआ करदी ऐ। द'ऊं दिनें दे इस कार्यक्रम च जी20 दे सदस्य मुल्खें, आमंत्रित मुल्खें ते बक्ख-बक्ख अंतर्राश्ट्री ते खेतरी संगठनें दे 75 शा मते प्रतिनिधि हिस्सा लै करदे न। केंद्री वित्त मंत्रालय दे मुक्ख आर्थिक सलाहकार डाक्टर वी अनंत नागेस्वरन ते ब्रिटेन दे खजाना मैह्कमे दे उप निदेशक टॉम हेमिंगवे होर इस बैठक दी सांझे तौरा पर अध्यक्षता करङन। ढांचागत कार्यदल दी इस बैठक च मजूदा वैश्विक आर्थिक दृष्टिकोण, खाद्य ते ऊर्जा सुरक्षा दे आर्थिक प्रभाव, जलवायु परिवर्तन दे असर जनेह् होरनें मुद्दें पर विचार विमर्श कीता जाग। इस बैठक दा मकसद सदस्य मुल्खें दे नीतिगत तजुर्बें दी सांझ भ्याली विकसित करना ऐ ते एह्दे कन्नै गै इ'नें ऐसे खेतरें दी पंछान करना ऐ जित्थै वैश्विक सैह्योग कन्नै मुल्खें दे जतनें च समर्थन होई सकै। कार्यदल दी बैठक दे कन्नो-कन्नी वित्तीय वैश्वीकरण दे मौके ते जोखिमें बारै इक पैनल चर्चा बी कीती जाग। राश्ट्री जांच एजेंसी ने यूके लंदन च राश्ट्र विरोधी तत्वें आसेआ भारती उच्च आयोग च तोड़फोड़ करने दी कोशशै दी 2 घैंटें शा मती दी सीसीटीवी फुटेज जारी कीती ऐ। एनआईए ने लोकें गी अपील कीती ऐ जे सीसीटीवी फुटेज च दिक्खे गेदे लोकें बारै जानकारी एजेंसी कन्नै सांझा करन। एनआईए ने इस हमले दी सीसीटीवी फुटेज जारी कीती ते तोड़फोड़ करने आह्लें बारै जानकारी लेई व्हाट्सऐप नंबर 7290009373 बी सांझा कीता, जिसलै के आखेआ गेआ जे जानकारी देने आह्लें दी पंछान गी गुप्त रक्खेआ जाग। इंडोनेशिया ओपन बैडमिंटन प्रतियोगिता अज्जै सवां जकार्ता च शुरू होआ करदी ऐ। पीवी सिंधु ते एचएस प्रणॉय सने शीर्ष भारती खडारी अज्जै सवां प्रतियोगिता च अपने मुंडले मैच खेडङन। महिला सिंगल्स च पीवी सिंधु दा मुकाबला इंडोनेशिया दी जियोर्जिया मरिस्का कन्नै होग, जिसलै के मर्दें दे सिंगल्स च एचएस प्रणॉय दा मुकाबला जापान दे केंटा निशिमोतो कन्नै होग। भारती ओलंपिक एसोसिएशन ने घोशणा कीती ऐ जे भारती रेसलिंग फेडरेशन दे चुनांऽ 4 जुलाई गी करोआए जाङन। इ'नें घोशणा कीती ऐ जे जम्मू कश्मीर हाई कोर्ट दे साबका मुक्ख न्यायाधीश महेश मित्तल कुमार होरें गी इ'नें चुनाएं लेई रिटर्निंग ऑफिसर नियुक्त कीता गेआ ऐ। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज रोजगार मेले च 70,000 नियुक्ति पत्र बंडङन। केंद्री गृह मंत्री अमित शाह होर अज्ज राज्य ते केंद्री राज प्रबंध आह्ले इलाकें दे आपदा प्रबंधन सरबंधी मैह्कमे दे मंत्रियें कन्नै बैठक दी अध्यक्षता करङन। जी20 दे विकास मंत्रियें दी बैठका च निरंतर विकास लक्ष्यें बारै भारत दी कार्य योजना गी मंजूरी थ्होई ऐ। समुद्री तूफान बिपारजॉय कारण बनी दी चुनौतियें कन्नै निब्बड़ने लेई सरकारी एजेंसियें अपनी-अपनी त्यारियां करी लैती दियां न। समुद्री तूफान दे बीरवारें तोड़ी गुजरात दे कच्छ इलाके दी जखाऊ बंदरगाह तोड़ी पुज्जने दी शैंका ऐ। भारत दी जी20 अध्यक्षता तैह्त जी20 कार्य समूह दी त्री बैठक अज्ज सवां केरल दे कोची थाह्र लग्गा करदी ऐ ते इंडोनेशिया ओपन बैडमिंटन प्रतियोगिता अज्ज सवां जकार्ता शुरू होआ करदी ऐ। पीवी सिंधु ते एचएस प्रणय जनेह् भारत दे शीर्ष बैडमिंटन खडारी अज्ज अपने मुंढले मैच खेढङन। इस बेल्ले दे बुलेटिन च बस इन्ना गै।